घर में आबे, त इकर मन के रात दिन चाँव चाँव, रात दिन चाँव चाँव। आय, ये बहिनी ल कहिबे त उहू नी समझे, अउ ये डौकी ल कहिथों, आय, यहू नी समझे। ये साले इकर मन के झगरा लड़ई करन तो दिमाग खराब हो जाथे गा। अइसे लगथे साले ला, मिही कोई डहन जाके निकल जातेंव तइसे लगथे। एकक कन बर झगरा, एकक कन बर झगरा, काँय किचिर, काँय कचिर, आय, मैं का बतावँव तइसे लगथे। ये छोटे कुन बहिनी ल तक समझाथों, भौजी सन मुँह मत लगाय कर कहिके, वो चाँय चाँय करथे, इति डौकी ल कहिथों, त वो चाँव चाँव कहिथे। अइसे लगथे साले कि कोई डहन फांसी वांसी लगा के साले मिही मर जातेंव तइसे लगथे। भैया। हाँ। दे ना, पैसा दे ना। अरे, रात दिन पैसा, रात दिन पैसा। अरे, काय करबे पैसा, काय लेबे, पहिली मोला बता तो। No, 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 no. Sir बोले, बुक ले बर बोले हे। हमर एग्जाम आने वाला हे ना कॉलेज के। हाँ। फाइनल। हाँ। त ओही में लेना हे, त मोला पैसा दे। अच्छा, अइसे का? हाँ। के रुपया माही? 500 दे दे। ले रे भैया, ले धर 500। चल पकड़, जा, बुक ला ले लेबे। हाँ। अउ सीधा अपन स्कूल अटेंड करबे, ओकर बाद में तें घर आ जाबे, आय? अउ ना, हाँ। शाम को नहीं आहूँ ना, हाँ। तब ला अउ पैसा देबे। ले चल, ठीक हे, दे दूहूँ, आय? हाँ। जा, बढ़िया से पढ़ाई लिखाई में ध्यान दे, हाँ, आय बहिनी? हाँ। ले जा, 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 हाँ। मैं मांगथों तेखर तीर पैसा नहीं रहय, अउ अपन बहिनी ला दे बर गपचिन पैसा आ जाथे। रुक ना, एला बतात हँव मैं ह। कइसे गा? कइसे तोर तीर बहिनी बर दे बर पैसा आ जाथे, मोर बर नहीं रहय करा पैसा तोर बर? तें मोर दिमाग ला खराब मत करे कर। अरे दादा, काय बर पैसा देंव? ओला कहीं खाबे पीबे के नहीं देंव। अरे वो एग्जाम के ओकर काम आ गे तो कॉपी पुस्तक ले बर ओला मैं पैसा देंव। अच्छा, महूँ कल चूड़ी ले बर तो मांगे रहेंव, नहीं तो मांगे रहेंव कुछ खाना पीना, तो मैं कहीं नहीं दिया। अरे डौकी, चूड़ी आज नहीं, काली नहीं, परन दिन, अगले हफ्ता, अगले महीना पहिन सकथस। आय, अब वो परीक्षा हर हफ्ता, हर 15 दिन, हर महीना में आत रही। अरे दादा, साल में एक दिन परीक्षा होथे, एग्जाम ह, तेकर बर पैसा देंव, ओकर बर तोर मुंह फूल गे हे, हैं? त नहीं पढ़ावँव बहिनी ला। No, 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 no. तो ठीक हे, वो कुछ काम ला नहीं करे, वो उठे सुबह मोबाइल में खाली लगे रहिथे, तो नहीं दिखे करे। अरे पगली, परीक्षा के समय आय रे, पढ़ाई लिखाई के दिन हे, परीक्षा के टाइम हे, त पढ़ाई लिखाई करही, ते तोर खाना बनाही, ते आंगन ल बहारही, लिपही, पोतही, ते पानी कांजी ल भरही। अरे कुछ तो सोचे कर रे डौकी, हदास कर देस रे। त सुन ना रे डौका, महूँ तोर घर नौकरानी बने नहीं आय हँव। हाँ, त कइसे? हाँ, कहि दस। अरे काम बुता ल करबे, अरे घर में एक माई लोगन के जात होथस, पहले रहे होबे, त तहूँ ह बढ़िया लाड़ दुलार से तोर माँ बाप मन पढ़ात लिखात होही। अब ससुरार आ गे हस, आय, त ते एक ठन चीज बर नहीं रांधों गढ़ों, नहीं बहारों, दुआर आंगन के काम ला नहीं करों, पानी कांजी लाव नहीं लेगों, अइसने करके कहिबे रे डौकी। चुपचाप रह, मैं सीधा कहि देथों, जब बोले नहीं आता तो बोलबो मत करे। ते चुपचाप घर बुता ल कर भाई, दिमाग ला खराब मत कर। एकर मैं खेत डहान ले घूम फिर के आवत हँव, समझ गेस ना? आगू मत कर, जा मार। हरामखोर। ए भौजी, ए भौजी, अरे मर गे का? साला मर गे हस का कहाँ? मोर बर एक गिलास पानी ला तो। अच्छा, तोर नौकर लगे हँव, नहीं दिखत तोर आँखी काम करत हे ता? अरे, एक गिलास पानी मांगे हँव माता, तोर जमीन जायदाद ला नहीं मांगे। हाँ, त तोर गोड़ हाथ टूट गे हे का? ओ दे हवय किचन, जाके पी ले। इतना दूर ले साले मैं कॉलेज ले आय हँव, त एक गिलास पानी नहीं दे सकस? देबे का हो जाही? महान काम करके तो नहीं आय हस ता? हाँ। देख, मोर दिमाग खराब मत कर। एक गिलास पानी दे बस। कर। अबे ले रख। तो नौकर लगे हँव मैं? तोर इतना हिम्मत हे, मोर बैग ला फेंक दिए। पता हाँ, हे का हे, जब पड़ी तौन फेंक दो कुछ। मैं सिर्फ पानी बस मांगे हँव, अउ कुछ नहीं मांगे। कुछ मांगे हँव का? हे भगवान, त कोन घर जाबे कलंकनी नहीं तो, कोन मेर के कुतिया मुके नहीं तो। एक गिलास पानी मांगे तो इतना नौटंकी करथे। बने भैया, बतात हँव। जा बता। जा बता, बता, दे ना, बता। अरे, मोर दिमाग खराब हो जाथे। तुमन रात दिन काय साले तुमन झगड़ा लड़ाई करन ना, तोला का हो गे? ते बढ़िया कॉलेज से आ, रुक जा। मैं बोलत हँव ना, तभे बोले। No, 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 no. College ले आ, त का होइस? मैं कॉलेज ले आय हँव। हाँ। बोले हँव, "भौजी, एक गिलास पानी दे दे।" हाँ। त मोर ला कथे, "तोर हाथ गोड़ टूट गे का, ते नहीं ले सकस एक गिलास पानी?" ते का अइसे कहिथस वो? त मैं का गलत कहे, तेला बता देता है। महूँ तो काम करत रहे हँव। माँ कसम, मैं का करूँ साले, इकर मन के नाम ला लेके बहिनी अउ डौकी के नहीं, फांसी वांसी लगा के मर जातेंव साले ला। एक ठन चीज बर कटर पटर, कटर पटर होत रहू, इसने में हमर घर दुआर चलही त मैं, चल तू तोर काम हे ते कर, चल, जा टुरी, ते अपन पढ़ाई लिखाई कर। ऐसा कर दे तुमन। तुमन सोच भाई घर में रहो, बतला देहूँ ना, मोर देखने उतल दिखा दूँ। हेलो। हाँ, सन्नाटा। अरे हाँ प्रिया, त कइसे नहीं आथस? अरे का बताओं, घर में ना थोड़ा सा भैया भाभी के बात हो गे रहिस ना, ओखर ले। अरे कई दिन हो गे तोला बलात। ले ना आहूँ तो। एक काम कर ना, हम मिलथन ना वही नल तीरा। हाँ। वही तीर तैं आ, मैं तोर इंतजार करत हूँ, ठीक है? ना। हाँ, ले जल्दी आ। हाँ। ले मैं वही तीर, हाँ। हाँ। अरे, कब ले हो गे लंगा गुरत हँव, कैसे नहीं आ? सन्नाटा। अरे, पारो। बता। अतका बेर कैसे लगा दिए हे बियाए बर? अरे, का करबे, घर में जब भौजी हे, हाँ। एकदम चिक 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 करत रहिथे। अरे, तुहर तो ना, तोर भैया भौजी के तो दिन भर किटिर किटिर, वही कारण मैं आजकल तोला फोन कम लगात हँव। ठीक करथस। ठीक करथँव ना? तो तैं लगा ले कर ना। हाँ, मैं लगाहूँ। फोन लगाथँव तो कोई दिक्कत थोड़े होथे। होथे ना। तो तहीं लगा ले कर। फोन उठाए में ना परेशानी जाथे। ऐसे का? हाँ। अरे, अतका बेर म आथस त कम से कम गरे तो मिल ले। गले कहिथे, गरे नहीं कहे। अब इहू तो ठीक है। ठीक, ठीक। अउ अइसने आ जाए कर, अउ अइच लंगाए करबे ना। अच्छा, त ये ह अइच करे ला आथे एती बर। नहीं देखत हस कैसे गला में गला मिलाथे, छी, शरम तक नहीं लगे ला। एक कन के शरम लागे तो बेच खाही पूरा पूरा। आके वो चपटा सन्नाटा तीर नहीं देखत हस, रुक ना एखर भैया ल तो बताहाँ मैं ह। बहुत हो गे हे ना एखर। ये दे तू। ये दई, कितना टाइम हो गया? अरे मैं नहीं, जात हूँ। अभी तो आए हन। अरे नहीं, मोला जाना है, मोर भैया घर में जाना। ऐसे का? हाँ। I love you Rani. Bye. Bye. Bye, love you, bye. I love you. कहाँ गे रहे हस? अरे घूमे बर गे रहे हँव, चौक तरफ गे रहे हँव। हाँ, सुना, एक ठन बात बताओं। काय बात है? बड़ा तो नाक ऊंचा करके गोठियाथस अपन बहिनी के बारे में, कुछ जानत हवच? काला जानत हे किथस बे, उल्टा सीधा बात मत करे कर ना, फिर मोर दिमाग, एक तो बिचारी ह पढ़ाई लिखाई में बराबर ध्यान देथे, एग्जाम के टाइम हो गे, अउ काला जानथे किथस ते रे? हाँ, हाँ, ठीक कहा, तो पढ़ाई में ध्यान देथे। हाँ। आज मैं गए रहे ओती बर पानी भरे, तो देखे हँव कोन टूरा तीर बैठे रहिस, त का कहिथस? मोर बहिनी ह का कहिथस? मोर बहिनी पैसा लिए हे, त ए लिही अपन पढ़ाई बर, ओ लिही, लेकिन कुछ छड़वा उड़ाथे, समझे, पैसा लेके। सेखी मारथस तेन ह। अरे जलन कुकड़ी, मोर बहिनी वैसे नहीं रे हरामखोर, ओकर बर ते जलथस, कैसनो भी करके ना, एकर कहीं कोई ढंग भाग जाए, वग जाए करके नहीं, जलनखोरी पैदा होथे। मोर बहिनी वैसे है नहीं है, जबरदस्ती ते आरोप मत लगा, नहीं तो फिर ठीक नहीं होही, बतला दे हँव। का ठीक नहीं होही? कभू मोर बात के विश्वास करे? अरे चल, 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 ते तो ओकर बर जलथस रे, ओकर पहिनावा में जलथस, ओकर रेंगई में जलथस, ओकर खान पान में जलथस, ओकर मेकअप बर जलथस, ते कम नहीं हस रे डौकी। हाँ रे डौका, मोर तीर तो कुछ है नहीं है ना, तो मैं खातिर जल, हाँ, ठीक कहा था। हाँ, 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 जा अपन काम कर भाई, मोर मैं अपन काम कर, तू बंद कर। चल भाग जा, जा। ढोल ढोल, ए ढोल ढोल, अरे तोर छांधी के बरी का तो बेंदरा खात नहीं पोर, हैं? कौन? अच्छा, तैं हा? ढोल ढोल कहाँ गए हो? ढोल ढोल तो नहीं है। ढोल ढोल तो नहीं है। तो कौन है भौजी घर में? मैं बस हूँ। तू बस, हाँ? हाँ। वो कहाँ गए है वो चुटचुटिया? कहाँ रही? घूमत होही कोकरो डहर, कोनो डहर। ये तो कोई नहीं है, मतलब कोई नहीं है भौजी, है ना? हाँ। सुन ना। हाँ। वो दिन कहे घर आबे तो देखो इसे की। लाज लगथे। अरे तो कोनो तो नहीं है घर में, और ढोल ढोल तो नहीं हो। आत होही हो। ए, आत होही? तो? ए, तो जल्दी जल्दी मैं अब थोड़ा सा आया हूँ तो फिर अपन काम करके जात हूँ, ठीक है? ए दादा, इतना जल्दी? ये, तू ही आ जा है। आते होही हो। आते होही? तो? नहीं, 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 नहीं आए। अरे नहीं आए। ये दिया तो थोड़ा आना, आना, आना। अरे आज ही। नहीं आए, नहीं आए। दादा रे, भौजी के तो चाल देख। करिया संग हे तोर लफड़ा। रुक, रुक, आन दे भैया ला, बतात हूँ। मोला एकदम घमंड से बात करत रहे ना। अब बेटा, अब फंसे लाइन में। सुन ना, मैं जात हूँ ना। ठीक है, फिर बात, फिर बात। बाद में आबे ना। फिर हाँ, कल बाद में। हाँ, टाटा। टाटा, टाटा, बाय, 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 बाय। नौटंकी दिखाथे, ऐसे वैसे चुटचुटिया में लुटिया मोला बोलत, आन दे भैया ला, बतात हूँ भौजी तोर बारे में। रुक, रुक, आन दे। तोर ना जितना भी होवे ना, सब ला निकल। उठ तो। ते काला बड़बड़ बड़बड़ करथस घर में बैठ के? मैं बताहूँ ना। हाँ। त यकीन नहीं करत हे। बताबे त यकीन नहीं करहूँ। अरे यकीन करे के लिए चीज रही तभे त यकीन करहूँ। अउ ते कहीं बताबे त का मैं का यकीन कर लूँ का? अरे का चीज है, बोल ना गुड़िया, बोल ना रे। लाए हस बने मटमटही। हाँ। भौजी हा। का? ओकर गुण ला जानथस? का होगे, का होगे? करिया ल जानथस? हाँ, करिया ला जानथों। ओकर संग हे एकर सेटिंग। ते टूरी, ते कुछ भी बोलथस, मोर दिमाग खराब हो जाही। आय, ओतना बढ़िया तोर भौजी ला ते देख के ते जलथस वलथस का? अरे वइसन मोर बाई हे नहीं यार पगली। अभी मैं घर आत रहेंव ना, हाँ। त मैं देखे हंव, ओ करिया वो ऐसे गले मिले रहिन हे दोनों के दोनों। अउ कैसे कथे, हाँ। अउ आबे ना, त वो कथे, "हव, आहूं," कथे। ऐसे का? हाँ, त। लेकिन मोला तो यकीन नहीं होत हे ये बात हे, ते कहत हस ते। ना, कैसे यकीन नहीं होत हे तोला? ऐसे का? त? ले चल ठीक हे, मोला देखाबे तभे मानहूं, लेकिन मैं बिना देखे मैं मान नहीं सकूं। अब ते जबरदस्ती आरोप ते लगात हस तोर भौजी ऊपर, समझ गेस? मैं तो विश्वास कर ही नहीं सकूं। काबर कि तोर भौजी से जलथस टूरी ते ह। जले के नहीं हे भैया, ते खुद देख लेबे अपन आँखी मा। ऐसे का? हाँ, ले चल। खुद देखे हंव। ले चल, ठीक हे, ते कहत हस नहीं, हाँ। त मैं देख लूं, मैं कन बस्ती डहन ले आथों, लेकिन देखाहूं कहेस ना, हाँ। मोला देखाबे, तब मैं मानहूं, ठीक हे? हाँ, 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 ले चल, ठीक हे। ऐसे का, का बतात रहे ते भैया ला अपन? जो देखे वाला मैं बतात रहेंव भैया ला। का देखे होता है? ओ करिया संग कैसे ऐसे, हाँ ना जान, मर जान, ऐसे ऐसे करत रहे ना, वही चीज। कोन ला करत रहिस हे? तैं हा। तैं अपन आप ला देख, कतना सीधी हे, तेला महूं जानत हंव, समझे? कोन मेर के? तैं मोला कैसे बोले? का बोले मैं तोला, का बोले तेला बता न, तैं का बोले हंव? छोड़। मैं तो तोला देखे हंव। मैं तो तोला देखे हंव करिया के साथ में, ओला मैं भैया ल बताए हंव। का देखे हस तैं मोला, तेला बता तो। करिया संग ऐसे चिपके चिपके रहे ओला। अच्छा, तैं तो बड़ा सिधवी हस ना, अपन आप ला देख ना, भोली सूरत के पीछे का छुपे हे तेला। देख तैं मोला मत कह। फेर ना बहुत कुछ हो जाही। तैं का कर लेबे? का कर लेबे तैं? हाँ। तैं देख मोर, तैं झगड़ा, तैं ना मोर। अरे, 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 छोड़ो। अरे, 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 मैं दोनों झन मार दूं। इथे, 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 अरे, छोड़। काय बात हे? काय बात हे? काय बात हे? मैं बताए रहेंव ना, हाँ। करिया तीर फंसे कहिके। हाँ। तो काबर बताए हस, तो भैया के मोला लड़त हे। नहीं कहूँ जी, मैं तो बात में विश्वास ही नहीं करे करे। ओकर बारे में बताहा ना अभी तो तोर ना पैर तले जमीन खिसक जाही, खड़े खड़े सुखा जाबे तैं। अरे हरामखोर हो, तुमला मैं सब जानत हंव, सब जानत हंव, समझ गेस? इसने में का जाना, मर जहूं, कर जहूं, समझ गेस? आय, तोरो बारे में बतात हे टूरी, तहूं सही बात हे, अउ तोरो बारे में बतात हे ना, ते यहू सही बात हे। आय, अइसने ढंग के तुमन हा लंदर फंदर रहू, हमर गांव घर में अतिक पन बेइज्जती होही। आय, हमर साले, आय, नाक ह कटही, ए गांव में त तुमन ला अच्छा लगही, अउ तहूं ला अच्छा लगही वो बहिनी। आय, ओ हा कटवात हे तो नाक ला, मैं नहीं कटवात। तैं नहीं कटवास का? चुप, मतलब बोला तुमन चुपचाप रहो। आज के बाद सोच ले रहो, कोई घर में आइस गिस ते मोर से बुरा कोई नहीं, तहूं निकाल दो। अउ सुन टूरी, अउ तहूं आज के बाद कॉलेज जात हंव करके कोई बहाना करके गेस, अउ चार झन लड़का मन सन घूमे बे फिरबे नहीं, तो साले मिही घर ले निकल जाहूं, नहीं तो साले ला फांसी वांसी लटका के मर जाहूं। नहीं भैया, मैं आज के बाद इसने नहीं करूँ। अब ते है? नहीं करूँ। मैं बतला दे ना, नहीं करूँ ना। नहीं करूँ। हाँ? नहीं करूँ ना, ना मोर सुने मत मिले, नहीं तो अगर जाना चाहत हो प्रेम से तो तुमन हा जाओ, घर से निकल जाओ। महूं कोई कर ले कानी खोरी ला लूं, नहीं करो ना। चल, आज के बाद तहूं माफ कर देथंव, कभी मोर सुने मत मिले, अउ तहूं बतात हंव टूरी। आज के बाद तहूं समझात हंव, आज के बाद तहूं समझात हंव। नहीं करो ना। चल, एक बार माफी कर देंव। नहीं करन आज के बाद। हम दोनों एकदम बहिनी जैसे रहिबो, आज के बाद नहीं करन। भौजी, भौजी, हमें मस्त रहिबो, एकदम संगी संगी कस रहिबो। चलो बढ़िया, घर के बूता काम ला मिलजुल के करो तो। चलो। चल भौजी, चलो जाओ। जाबो। चल बहिनी, चल। जय जोहार, जय छत्तीसगढ़ महतारी। हमर MS studio seller ला लाइक करो, सब्सक्राइब करो और शेयर करो। जय हिंद, जय छत्तीसगढ़।